सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 10 दिन के दशहरा आखिरकार रावण के पुतला दहन के साथे कल हो गए खत्म। तेलंगाना के एमएलए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मरे वाला बयान देलन हे। आज हरियाणा दौरा पर गृह मंत्री अमित शाह कैकन योजना के करतन शुभारंभ। दिल्ली में चुनाव आयोग बिहार विधानसभा चुनाव के लेके पर्यवेक्षक सभा के साथे कर रहल है बैठक। दशहरा रैली में उद्धव और शिंदे के बीच होए जुआनी जंग। राहुल गांधी के आरएसएस और सावरकर पर देल गेल बयान में कुछ लोग कर रहलन है विरोध। देश भर में रावण के पुतला कहूं तो जरल, तब कहूं पानी बरसे से गल के हो गए खत्म। बलात्कारी चैतन्यानंद के करीबी 3 गो महिला के पुलिस कैला गिरफ्तार। संभल में अवैध निर्मित मैरिज हॉल पर चलल बाबा के बुलडोजर। जुमा के दिन आज है बरेली में चाक चौबंद व्यवस्था कैल गेल है। इंटरनेट सेवा भी 24 घंटा लेल बंद कर देल गेल है। भिवंडी के एगो नोटबुक कंपनी में आग लगे से लाखों के होल है नुकसान। मध्य प्रदेश के खंडवा में नदी में मूर्ति विसर्जन के दौरान एगो ट्रैक्टर ट्रॉली गिरे से 11 आदमी के है मौत के खबर। पन्ना में मूर्ति विसर्जन के दौरान एगो तेज रफ्तार कार 2 आदमी के रौंद देलक, जेकरा से दोनों आदमी के हो गए मौत। नेपाल के तर्ज पर मोरक्को में भी जेन जेड भड़कल। उन्हें अर्जेंटीना और इंडोनेशिया में भूकंप के झटका महसूस कैल गेल। म्यूनिख एयरपोर्ट पर ड्रोन देखे जाए से उड़ान तत्काल रोक देवल गेल। अफगानिस्तानी विदेश मंत्री ई हफ्ता भारत के दौरा पर ऐतन। वियतनाम में बाढ़ से जिंदगी हो गए तबाह। इस्लामाबाद में पत्रकार सभे के साथे कैल गेल है मारपीट। पीओके में प्रदर्शन है जारी। चचेरा भाई अपन भाई के 4 गोली मार के कर देलक गया जी में हत्या। आओ थाना में जाके जुल्म भी कर लेलक स्वीकार। देश भर में जब रावण के पुतला पानी बरसे के चलते कहूं जर न पौलक, कहूं रावण के मूड़ी गिर गेल, कहूं पुतला गिर गेल, ऐसन में गया जी में रावण पुतला दहन ठीक ठाक हो गेलक। आओ अब कुछ खेल के समाचार। वर्ल्ड वेट लिफ्टिंग में मीराबाई चानू 199 किलो वजन उठा के रजत पदक जीतलन। पहिलका T20 match में बांग्लादेश अफगानिस्तान के 4 विकेट से हरा दिलक। वेस्ट इंडीज के साथे पहिलका टेस्ट में भारत अभी वेस्ट इंडीज से 41 रन है पाछे। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।